ठीक है पर तेरा घर ओ है मेरा घर है वो मैं कोई पता चाची रेमणी तो मेरा घर ओ है ए तेरा घर है लेकिन तेरे नाल गाल करनी मैं ही सगुण तेरे घर ते को हाथ काट गया वो चाची रहीमणी नहीं रहीमण वो यारा वो चाची है तू अपना यो महसूस किता कर तो मैं वो आधा खड़ा अच्छा गाल है तू अपना स्टाम करवा की थी हां मैं को मकान किराए से दे दी थी ठीक है तेरा स्टाम दो ते तू जेड़ा कोजा की तेरी हर हर गाल दो ते मैं पूरा उतरिया उतरी हुआ की 10000 रुपया एडवांस मैं ते 10000 एडवांस लिख दी ते 3000 रुपया महीना लिख दी ते बिजली दा बिल तेरा मैं तू 7 तारीख को देवणे सारा को तेरा लिखी गया हुन तेरे असूल मुक गए सारे असूल मुक गए हां तेरे मुक गए हां मेरे असूल है हुन मैं ते को अपने असूल दस देवा ਵਾਲਾ ਮੇਰੇ ਅਸੂਲੇ ਦੇ ਮੁਤਾਬਕ ਕਿ ਤੁਰਨੇ ਮੈਂ ਤੇਰੇ ਆਖੇ ਤੇ ਟੁਰਿਆ ਤੇ ਕੀ ਅਸੂਲ ਹੈ ਤੇਰੇ ਦੇ ਸਾ ਮੇਰਾ ਸਾਰੇ ਤੋਂ ਵੱਡਾ ਅਸੂਲ ਇਹ ਹੈ ਕਿ ਮੇਰੇ ਘਰ ਤੇ ਵੇਚਣਾ ਤੇਰੇ ਘਰ ਦਾ ਸ਼ੋਰ ਨਾ ਅੱਛਾ ਹਾਂ ਮੇਰੀ ਘਰ ਵਾਲੀ ਇਹ ਤਕਲੀਫ ਉਹ ਦਿਲ ਦੀ ਤਕਲੀਫ ਹੈ ਠੀਕ ਹੈ ਵਾ ਉਹ ਜਰਾ ਸ਼ੋਰ ਜ਼ਰਾ ਪਸੰਦ ਕਰਨੀ ਅੱਛਾ ਤੂੰ ਜ਼ਰਾ ਵੀ ਆਪਣੇ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇਰੇ ਸ਼ੋਰ ਆਇਆ ਨਾ ਮੇਰੀ ਘਰ ਵਾਲੀ ਕੋ ਅਟੈਕ ਕੀ ਸਕਦੇ ਮੇਰੀ ਘਰ ਵਾਲੀ ਪਹੁੰਚਦੀ ਤੇ ਬਾਲੇ ਕੱਢ ਛੋਣਾ ਕਰੇ ਓਏ ਬਾਬਾ ਉਹਨੇ ਕੋ ਤੂੰ ਸਮਝਾ ਨਾ ਹਾਂ ਉਹਨੇ ਕੋ ਸਮਝਾਵਣੇ ਕਦੇ ਕੋ ਸ਼ੋਰ ਸ਼ਰਾਬਾ ਨਾ ਕਰੇ ਅੱਛਾ ਖਾਸ ਕਰ ਰਾਤ ਕੋ ਰਾਤ ਕੋ ਜੇ ਮੈਨੂੰ ਉਹ ਨੀਂਦ ਦੀ ਗੋਲੀ ਕਾ ਕੇ ਸੁਣਦੀ ਹੈ ਨਾ ਹਾਂ ਸਾਰਾ ਜਿਹਾ ਵੀ ਕੜਕਾ ਆ ਗਿਆ ਨਾ ਸਮਝੋ ਮੇਰੇ ਘਰ ਵਾਲੀ ਪਹੁੰਚਦੀ ਵੇ ਸੀ ਬਸ ਕੜਕਾ ਸਰ ਰਾਤ ਦਾ ਉੱਠੀ ਰਾਤ ਉਹਨੇ ਮੇਰੇ ਸੁ ਗਿਆ ਬਸ ਇਹੋ ਖਿਆਲ ਕਰਨੇ ਉਹ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਦੂਜਾ ਅਸੂਲ ਮੇਰਾ ਇਹ ਹੈ ਕਿ ਘਰ ਦੇ ਅਗੂ ਖੜ ਕੇ ਕਈ ਯਾਰ ਦੇ ਨਾਲ ਗੱਲ ਨਹੀਂ ਕਰਨੀ ਕਿਉਂ ਮੈਂ ਆਪਣੇ ਘਰ ਦੇ ਵੀ ਨਾ ਖਾਂ ਕਰ ਓਏ ਮੇਰੇ ਘਰ ਦੇ ਅਗੂ ਤਾਂ ਉਹ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਤੂੰ ਆਪਣੇ ਘਰ ਦੇ ਅਗੂ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰਨਾ ਸਾਡਾ ਪਰਦੇਦਾਰ ਘਰ ਹੈ ਔਰ ਸਾਡਾ ਬਾਲ ਕੋਈ ਬਾਹਰ ਆਮਣ ਵਣ ਮੇਰੀ ਘਰ ਵਾਲੀ ਆਈ ਨਾ ਤੇ ਵਾਲਾ ਤੁਹਾਡੇ ਕੋਈ ਯਾਰ ਨਾਲ ਕਾਲੀ ਸਾਲੀ ਕਰੇ ਦਾ ਕੜਾ ਹੋਇਆ ਤਾਂ ਸਵਲਾ ਪਾਇਵੇ ਸੀ ਫਾਕਾ ਇਹ ਮੈਂ ਮਕਾਨ ਕਿਰਾਏ ਤੇ ਨਹੀਂ ਤੇ ਵੇਚਣ ਵਾ ਯਾਰ ਕਿਰਾਏ ਤੇ ਦਿੱਤੀ ਤੂੰ ਆਪਣਾ ਸੂਲ ਦਸੀ ਹਾਂ ਸਟਾਮ ਕਰਵਾਈ ਜੀ ਆ ਪੈਸੇ ਪਹਿਲੇ ਗੀਤੀ ਸਾਰਾ ਕੁਝ ਤੇਰਾ ਮੰਨੀ ਮਨਾ ਹੁਣ ਮੇਰੇ ਵੀ ਅਸੂਲ ਆਉਂਦੇ ਨਾ ਕਿ ਅਗਰ ਮਾਲਕ ਮਕਾਨ ਦੇ ਅਸੂਲ ਆਉਂਦੇ ਤਾਂ ਕਿਰਾਏਦਾਰ ਦਾ ਵੀ ਅਸੂਲ ਆਉਂਦਾ ਹੈ ਦੱਸ ਕਿਆ ਅਸੂਲ ਹੈ ਇਹ ਗੱਲ ਹੈ ਕਿ ਪਹਿਲੇ ਤਾਂ ਸ਼ਰਾਬ ਕੋ ਸ਼ੋਰ ਨਾ ਆਵੇ ਨਾ ਦੀ ਕੋ ਆਵੇ ਚਲੋ ਦੀ ਕੋ ਥੋੜਾ ਬੋਤਾ ਆ ਵਣੇ ਜ਼ਿਆਦਾ ਨਾ ਆਵੇ ਤੇ ਦੂਜਾ ਇੱਕ ਵੀ ਆਪਣੇ ਘਰ ਦੇ ਅਗੂ ਵੀ ਤੇ ਬੰਦੇ ਨਾਲ ਖੜ ਕੇ ਗਾਲ ਨਹੀਂ ਕਰਨੀ ਕਿਉਂਕਿ ਮੇਰੀ ਘਰ ਵਾਲੀ ਸੋਚਾ ਮੋਤਰਮਾ ਕੇ ਬਾਹਰ ਨਿਕਲੀ ਨਾ ਅਗਰ ਤੇਰੇ ਕੋ ਯਾਰ ਨਾਲ ਖੜੇ ਹੋਏ ਤਾਂ ਵਾਲਾ ਆਪਣਾ ਪਾਕਾ ਪਾਏਵੇ ਖਾਨ ਇਹ ਰਫੜ ਵਾਲੀ ਗਾਲ ਨਾ ਕਰੇ ਰਫੜ ਵਾਲੀ ਗਾਲ ਹੈ ਨਾ ਇਹ ਤੇ ਕਿਹੜਾ ਰਫੜ ਵਾਲੀ ਮੈਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਰਫੜ ਪਾਤੇ ਤੂੰ ਜਿਹੜਾ ਕੁਝ ਲਿਖਵਾਈ ਮੈਂ ਲਿਖ ਦਿੱਤੇ ਨਾ ਹੁਣ ਮੇਰਾ ਰਫੜ ਲੱਗਦਾ ਵਾਹ ਵੇ ਚਾਚੀ ਰਹੀਮਣੀ ਇਵੇਂ ਨਾਲ ਗਾਲੀ ਕਹਿੰਦੀ ਕਰ ਨਹੀਂ ਮਾਣਾ ਨਹੀਂ ਮਾਣਾ ਵਾ ਯਾਰ ਤੂੰ ਇਹੋ ਸਮਝਾ ਕਰ ਜੋ ਬਈ ਓਏ ਵਾ ਮੇਰਾ ਘਰ ਮੈਂ ਜਿਹੜਾ ਕੁਝ ਮਰਜ਼ੀ ਕਰਾਂ ਨਾ ਇਹ ਕੀ ਗੱਲ ਥਈ ਇਹ ਤੇਰਾ ਘਰ ਹੈ ਵਾਲਾ ਤੇਰਾ ਘਰ ਹੈ ਤਾਂ ਵਾਲਾ ਤੂੰ ਮੇਰੇ ਕੋਲ ਆਕਰ ਸਟਾਮ ਨਾ ਕਰਵਾਵੇਂ ਆ ਨਾ ਤੂੰ ਹੀ ਮੇਰੇ ਕੋਲ ਇਵੇਂ ਦੇ ਦੇਵੇਂ ਆ ਤੂੰ ਮੇਰੇ ਉੱਤੇ ਇਤਬਾਰ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਮੇਰੇ ਕੋ ਵੀ ਤੇਰੇ ਉੱਤੇ ਇਤਬਾਰ ਕਹਿ ਦੇ ਇਹ ਸਗੋਂ ਮੈਂ ਵੀ ਆਪਣੇ ਅਸੂਲੇ ਦਾ ਚਲਸਾ ਤੇ ਅਸੂਲੇ ਤੇ ਪੁੱਛਾਂ ਬਾਕੀ ਤੇਰਾ ਕਿਰਾਇਆ ਟਾਈਮ ਤੇ ਪੁੱਛੀ ਬਿਜਲੀ ਦਾ ਬਿੱਲ ਪੁੱਛੀ ਹੁਣ ਇੱਕ ਤੱਕ ਅਸੂਲ ਪੱਕਾ ਠੀਕ ਹੈ ਪਰ ਗਾਲ ਸੁਣ ਖਾਨ ਅਸਾਂ ਤੇਰੀ ਹਰ ਗਾਲ ਦੇ ਪਾਬੰਦ ਹੋ ਸੋ ਬਸ ਤੂੰ ਸਕੂਨ ਨਾਲ ਰਹਿ ਹਾਂ ਬਸ ਇਹ ਮੇਰੀ ਗਾਲ ਯਾਦ ਰੱਖੀ ਰਾਤ ਦਾ ਤੇਰੇ ਆਪਣੇ ਵੇੜੇ ਦੇ ਵਿੱਚ ਬਲਬ ਜਲਦੀ ਬੰਦ ਕਰ ਲੈ ਤੇਰੇ ਬਲਬ ਦੀ ਲਾਈਟ ਮੇਰੇ ਘਰ ਵਾਲੇ ਪਾਸੇ ਨਾ ਆਵੇ ਪਈ ਮੈਂ ਬੱਲਾ ਵੀ ਬੰਦ ਕਰ ਰਾਤ ਕੋ ਚੋਰ ਪੈ ਜਾਣ ਵਾਲ ਕੀ ਕਰੇ ਓਏ ਯਾਰ ਚੋਰ ਕੀ ਪੈ ਜਾਣ ਸਭ ਤੇਰੇ ਘਰ ਕੋ ਤਾੜੀ ਕਰਨ ਸਿਰਫ ਚੋਰ ਬੇ ਪਾਸੇ ਨਹੀਂ ਵਣ ਸਕਦੇ ਬਸ ਤੂੰ ਮੈਂ ਤੇਰੇ ਘਰ ਦੀ ਲਾਈਟ ਮੇਰੇ ਘਰ ਵਾਲੇ ਪਾਸੇ ਨਾ ਆਵੇ ਮੇਰੇ ਕੋ ਜਿਹੜਾ ਨੀਂਦ ਨਹੀਂ ਆਉਂਦੀ ਠੀਕ ਹੈ ਚਲੋ ਠੀਕ ਹਾਂ ਠੀਕ ਹੈ ਆਪਣੇ ਘਰ ਵਾਲੇ ਨੂੰ ਮੇਰੇ ਘਰ ਵੜਦੀ ਕਿਆ ਤੂੰ ਆਪਣੇ ਘਰ ਵਾਲਾ ਹਾਂ ਹਾਂ ਤੇਰਾ ਘਰ ਓਏ ਮੈਂ ਕੋ ਭਲਵਾ ਨਹੀਂ ਦੀ ਚਲੋ ਸ਼ੁਕਰ ਹੈ ਯਾਰ ਆਪਣਾ ਘਰ ਕਿਰਾਏ ਤੇ ਮਿਲ ਗਿਆ ਹੁਣ ਮਾਸ਼ਾਅੱਲਾ ਹਮਸਾਇਆ ਮੇਰਾ ਆਪਣਾ ਖੁਦ ਮਾਲਕ ਮਕਾਨ ਹੈ ਹੋਰ ਤਾਂ ਮੈਂ ਤਾਂ ਵੱਡਾ ਸੁੱਖਾ ਤੇ ਖੁਸ਼ ਰਹਾ ਸਾਂ ਓਏ ਇੱਕ ਮਿੰਟ ਗੱਲ ਸੁਣ ਹਾਂ ਯਾਰ ਤੁਹਾਡੇ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਸ਼ੋਰ ਕਿਆ ਦਾ ਥੀਦਾ ਪੇ ਇਤਨਾ ਸ਼ੋਰ ਕਰੇ ਦੋ ਕੋਈ ਤੱਕਰ ਮੱਛੀ ਵਾਲੀ ਮੰਡੀ ਹੈ ਕਿਆ ਹੈਲੋ ਤੂੰ ਕੌਣ ਹੀ ਅਸਾਂ ਸ਼ੋਰ ਕਰੂੰ ਨਾ ਕਰੂੰ ਓਏ ਤੂੰ ਕੌਣ ਹੀ ਮੈਂ ਕਿਰਾਏਦਾਰ ਆ ਤੁਹਾਡਾ ਯਾਰ ਇਤਨਾ ਸ਼ੋਰ ਹੁੰਦੇ ਮੇਰੇ ਤਾਂ ਸਿਰ ਪਟਣ ਪਏ ਗਏ ਇਤਨਾ ਸ਼ੋਰ ਕਰਨ ਦੇ ਵੀ ਇਤਨਾ ਉੱਚਾ ਬੁੱਲੇ ਦੇ ਵੇਖੋ ਬੋੜੇ ਵੇ ਯਾਰ ਤੂੰ ਅਸਾਂ ਸ਼ੋਰ ਕਰੂੰ ਨਾ ਕਰੂੰ ਸਾਡਾ ਆਪਣਾ ਘਰ ਹੈ ਤੂੰ ਕਿਰਾਏਦਾਰੀ ਤੂੰ ਆਪਣੇ ਘਰ ਰਹੇ ਓਏ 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 ਤੇਰੇ ਪਿਓ ਦਾ ਨਾਮ ਤੂੰ ਕਿਹਦੇ ਦਾ ਪੋਤਰੇ ਬਲਾ ਰਹਿਮਾਨ ਦਾ ਪੋਤਰਾ ਕਿਹਨਾਂ ਹੈ ਤੇਰਾ ਸ਼ੀਦਾ ਆ ਗੱਲ ਸੁਣ ਸ਼ੀਦੀ ਓਏ ਸ਼ੀਦੀ ਨਹੀਂ ਸ਼ੀਦਾ ਓਏ ਉਹ ਗੱਲ ਤੂੰ ਮਹਿਸੂਸ ਉਹ ਕਰ ਜੋ ਬਈ ਉਹ ਹੈ ਮਹਿਸੂਸ ਮੇਰੇ ਜ਼ਬਾਨੀ ਮੈਂ ਮਾਈ ਮੈਂ ਬੋਲੇ ਸਾ ਤੁਹਾਡੀ ਜ਼ਬਾਨ ਆਪਣੀ ਜ਼ਬਾਨ ਸਿੱਧੀ ਜਾ ਕਰੋ ਓਏ ਯਾਰ ਨਹੀਂ ਤੀਣੀ ਨਾ ਬਸ ਪੱਕੀ ਹੈ ਜਿੱਦਾਂ ਕਰ ਵਾਲਾ ਪੱਕੀ ਹੈ ਨਾ ਗੱਲ ਸੁਣ ਸ਼ੀਦੀ ਓਏ ਸ਼ੀਦਾ ਯਾਰ ਅੱਛਾ ਓਏ ਯਾਰ ਥੋੜਾ ਥੋੜਾ ਬੋਲ ਅੱਗੇ ਮੈਨੇ ਇਤਨੇ ਸਿਰ ਦੇ ਵਿੱਚ ਦਰਦ ਹੈ ਮੈਂ ਚਾਰ ਗੋਲੀਆਂ ਖਾ ਦੇ ਮੈਂ ਜੀ ਪਿਆ ਨੇ ਚਾਹ ਦੇ ਪੀ ਗਿਆ ਮੇਰਾ ਹਾਲੀ ਤੱਕ ਸਿਰ ਪਟਦੇ ਤੂੰ ਪੰਜਵੀਂ ਬੀਜ ਖਾ ਮੇਰਾ ਸਿਰ ਬੰਦ ਖਾਨ ਖੈਰ ਇੱਕ ਓਏ ਗੱਲ ਸੁਣੋ ਰਹੀਮੀ ਓਏ ਰਹੀਮੀ ਨਹੀਂ ਰਹਿਮਨ ਖਾਨ ਮੇਰਾ ਪਿਉ ਹੈ ਓਏ ਯਾਰਾ ਉਹ ਤੇਰਾ ਪਿਉ ਹੈ ਮੇਰਾ ਕਹਿ ਨਹੀਂ ਅਦਬ ਨਾਲ ਓਏ ਅਦਬ ਨਾਲ ਗੱਲ ਕੀ ਕਰਾਂ ਯਾਰਾ ਮੈਂ ਤੇਰੇ ਨਾਲ ਪਹਿਲੇ ਦੀ ਮੁਕਾਇਆ ਹੀ ਨਾ ਕਿ ਮੇਰੇ ਵੀ ਕੋਈ ਅਸੂਲ ਹੈ ਯਾਰਾ ਮੇਰੇ ਇਤਨਾ ਸਿਰ ਦੇ ਵਿੱਚ ਦਰਦ ਪੇ ਤੁਹਾਡੇ ਸ਼ੋਰ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਤੁਹਾਡੇ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਯਾਰਾ ਇਤਨੀ ਉੱਚੀ ਫੁੱਲੇਂਦੇ ਨੇ ਜੀ ਪੁੱਛੀ ਜੀ ਬੁਲੇਂਦੇ ਨੇ ਅੱਛਾ ਅਸਾਂ ਆਪਣੇ ਘਰ ਨਾਲ ਨਾ ਅਲੂਣ ਅਬੂਣ ਮੈਂ ਕੋ ਤੂੰ ਸਮਝਾ ਕੱਢ ਬਾਹਰ ਬੋਲੇ ਬੋਲ ਹਾਲੀ ਤੱਕ ਮੇਰੇ ਸਿਰ ਤੇ ਵਿੱਚ ਦਰਦ ਵਧਦਾ ਵੇਦੇ ਰਹੀ ਅੱਛਾ ਅਸਾਂ ਆਪਣੇ ਘਰ ਖੜਦੇ ਹਾਲੇ ਬੋਲੂ ਕਿਉਂ ਖਾਨ ਕਿਉਂ ਗੱਲ ਸੁਣ ਕੇ
खान खान गल सुन मेरे पुत्त नाल लड़न वास्ते आ गया दस दस ये बात वास्ते होले बोल तक मैं रहीमी पहले भी तक मैं मुकाया आई रहीम आलाक ओए तू वो समझ जा रहा मेरी जुबान फूटी है गल सुन मैं पहले भी तेरे नाल मुकाया आई शोर नहीं आवना चाहिदा बस यो अपने बाला को समझा दे ये जड़े मेरे को ना तो कोई ना कोई थी वे अच्छा हुन अब मैं को समझा से क्यों चुप क्यों कर रहा तू ये आप बुलेंदा खड़ी ऐसा चुप कर खड़ी अच्छा गल सुन खान सब पे नाल कोई काम है फैसला करेगा अच्छा दे क्या तो फैसला करें दी कमाई तक तेरे के कष्ट आ के अपने पोतरा को समझा दे अपनी घर वाले को समझा दे शोर ना आवे मेरी घर वाली दा दिमाग खराब थी वेने उनको दिल दा अटैक किया होया मेहरबानी करो यार क्यों बात थी देखो तू सर रंगवा करे ठीक है नहीं ठीक है मैं घर अमदा पे मां के तू अपने घर खड़ो चाहिए इतना शोर मचे खड़ो केड़ा शोर मचे टीवी वेच बड़ा शोर अमदा पे मैं कुछ सिर्फ वो समझावण है यार मैं लड़न त नहीं आया यार मैं परदेसी है मेरा ख्याल करके लो देखो मेरी घर वाली मारवे वैसे मैं को नाम खा दे तेको किराए तेरे चक्कर अच्छा बस खा दे ना खाली बच गई ना बस यो मेहरबानी कर इतने शोर ना आवे और शोर आंदा पे मेरे को कोई ना कोई कतल दीवे पापा तू ही को उठा ठीक है मैं वेंदा पे शाम को इथे घर ना होए बस बोल ओए सपी करता पोतरा ए तेरा पोतरे आ मेरा तेरा पोतरे ओ तो मेरा मेरा ऊंचा क्यों बोले दे थोड़े घर वाले बोले करे बोले कह नहीं वाला तू ही बोले बोल ओ आस्ते बोले ना दी आधा ते जोर से बोला हां ऊंचा ऊंचा बोले दो मैं उंडे को के प्यार ना बोले दा कना मेरी आवाज के त्रिच कान को मेंदी पिए थोड़ा छोर पूरे माले में दे बस मेरा यो असूल याद रखी दूजा चढ़े ना मैं कोई छोर ना आवे एक दे दे घर दे को कहीं वाले के बांधे ना कोई गाल करे दा कड़ा होया ना रहीमी मेरा घर पर दे दा बालू रहीमी रहीम ओए यार वो अकाल यार तो इतु बालू ना निकलो बे दीवार टपते ओए निकलो ई ता काढ़ के को गाल ना करे यार बंदा है देख बाहर निकल दे महल्ले को देख दे बड़ा निकल दे दे अच्छा निकल वानी आई ता काढ़ के गाल निकानी माते को भी गाल समझे ना तू बेपास है बेनी थी तोबा मेरी तोबा मकान किराए ते दे दे हजार बेचा दियूं ना दियूं हम मकान गठी खाली प्या ठीका ओए सीधा डाढी फिल्म भाई कसम नाल चस आ गई इठावी रैफलिंग किने को सच्ची थी नहीं खड़ी सुल्तान राही साहब तो मैं ना पूरा पाकिस्तान साडा शहजादा शहजादा मैं तो हूं को जीवे दिठे मरतो का था मैं को सही भूत सवार थी गया एक टंगा कुर्बान मेरी जान मेरे ढोल रागले पखैर रागले पखैर रागले ओए पखैर निकले बाल को मिले बैठी है पूरा जवान है मेरे घर ते पर्देदार घर है मेरा मेरे घर ते बह के गाली नहीं करनी तेरे प्यू ना मुकाया खान साहब तेरा घर भी है तो मेरे ही है बोले बोले कर यार ओले बोलिया कर सभी करता पोतरा इतना बड़ी आवाज तेरा पता नहीं क्यों खुला कर नहीं ऐसा कहीं ना डर तू कहीं दे कान आ गए हाल बोले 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 दीठी उने मैं को मेरा दिल दुखाई ना उने देखना दी दे ओए तेरा पेट दा वाह वाह खान साहब तो दिल दुखान दे नाल ये ढाना पे वैसे मेरा पेट सले ठीक है अच्छा ओली बोलिया करो भाई जान तू कौन है ए कौन है मेरा यार है आखिर मेरा यार है अच्छा मैं समझ तेरी माँ था ओए माँ था कोई पोत्र बला लग गया बनी जा बनी जा अच्छा बनी जा भाई जा मैं देखूं पहली दफा देता था तू कौन है ओए इंशाल्लाह मैं कुछ एक दारा है वैसे ओए मैं इतना किराएदार आई थी चाचा रही मेरे मकान था चाचा रही मीना चाचा रही माँ ओए यार वो समझ की दा करो यार मैं तो चलो बोले ना तू सा समझ की दा करो वो ये क्यों समझो सारे नाच उठे फिर सारे घर है चलो आंदा तो मैं किराया देना तू मौक तो कहीं रहा पे मैं किराया तो रहा ना मैं किराया टाइम तेरे ना करना बिजली का बिल टाइम तेरे ना करना अगू मेरा असूल है इता छोर मेरे घर ते अगू बांधा कोई ना बैठा हुआ है पर्देदार घर है मेरा मेहरबानी कर यो अपने पियो को साइड में उधर मुकेशा मैं तो कुदूए को ताने डकवा दे सा हेलो खान साहब तेरा घर है किराया देना घणी तो अपनी हदूद च रह ठीक है मैं या गाल मुकैया मैं अपने पियो रहीमी को साइड ओए रहीमी कहनी रहमान खान ओले बोल यार मेरे पियो को तू ए गलत ना तो सडे मैं होले बोला दिमाग खराब है मेरा यार अपने बाले को समझाओ दिमाग हिंदो बाद तूने को संभाले जोगा तोड़े कने होश कहीं होता ए क्या ओए चाची मैं तो को पहले दिया क्या चाची की तो आ ओए यार वो जेड़ा कोच है तू सा अपना समझ किदा करो मैं तेरे नाल मुकाया हमने मेरे घर पर्देदार घरे बाद बह के को गाल ना करे ए हुन अते जवान को नाल बिला के तकाली करे दे बैठे मेरी घर वाली बाहर निकल आवे पर्देदार घरे ई तो कातल थी वेसनी ओ चुप खान अब्बा गा सुन मैं ते मेरा यार अपने घर ते सामने बैठू एदा क्या काम है जो आते ही बोले अपने पियो को पूछ मुकाया हम कहना मुकाया हम गा सुन मुकाया हां मेरा पोत हम साया कोई आवे ने तब तक हम बोल रखी ने गाल प्यार नाल करनी अब हम साया नहीं मैं तोड़ा किराएदार भी हां
मैं तो को पैसे देना कड़ा को मुफ्त का नहीं रांदा पिया तक कोई ओ प्लेट फार्म नहीं जो मैं मुफ्त पिया अब किराया हिंदे मुंह ते मार ठीक है सब को किरायेदार नहीं मुंह ते मार काम किया पे 5 साल 5 साल दी लेख पढ़ता एक पिया तेरे पियो को दो हाथ कड़े लवा के डकवे सा ये लवे से तू हाथ कड़े हाथ लवा तो सही आज मत जे टोटे ना चाहे सब संभाल के नो संभाल के नो मेरा पुत्र ओ जाने एक किरायेदार है किराया गिनतोगनो चले असूल मुखिया है पोतरा इंदे नाल अपने पियो को पहुंच के वड़ा हो या तू ते को जमाई है ते मुई को जमाई वड़ा ता यो एना मतलब एक कहनी जैसा अपने घर खडू ता तू ऊंचा अन बोले यार कई नाल मैं गाल यार रीमी तू को रीमन खां मेरा अब बात ना ना ही पुठा सने ने मेरे को कावड़ नहीं लगती मशहूर इतना क्यों करें दे ए कोई स्पीकर कोई है लकी रानी जमिया नवा कौन है जवान जो था नौजवान जो था बस नौजवान जो थियो बोला अपने नौजवान को घर बिला मेरे घर से को ना बावन चलो ए घर चलो चलो कार बनियो आवे आ कुडे अपा एक कुडे ना पे तू ना तो मैं करना रहा सही आवे आ यारा मैं तो यार कोई तोड़े मिरासी ने मालिश रहेगी इतना शोर करें दे यार बात मिरासी बना दी थी वो तेरा पुत्र है पता नहीं तेरा पुत्र है या पता नहीं पर लेने मेरा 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 अच्छा तेरे तो कुछ संभाल यार मेरा नहीं अच्छा गाल सुन नमा खून है कहीं ना गाल गरम सब थी भेजे तो वो यार मेरे को शोर पसंद नहीं चाची रहीमी मैं तेरे नाल मुकाया ही मेरे को शोर ना वो मेरे घर देखो कोई बंदा ना बैठा हुआ मेरा पर्देदार घर है अच्छा समझे सब गाल तो सुन ये देख तू पठान ते घर बन ठीक है तो को समझावा हुंदी हुंदी घर वाले को समझा हुंदे बाले को समझा ए तेरे पुत्र नाल जे झले देखो भीड़ा पे मैं मानते नहीं घर वाले नाल गाल करेनी ए देख कल एक अब्दुल करीम वाला निका चला चला ओ कठे खड़ा जे उने दे किठे किची बैठ गया ए हुन कोई तरीका सा अपने दरवाजे ते कोई ना खड़ू मैं वेदी हूं पठान ती रन को समझे दिया पठान तके पुठे दिमाग दे वन वन पर्देदार ਪੜਦੇਦਾਰ ਤਾਂ ਹੈ ਨਾ ਗਾਲ ਤਾਂ ਹੁੰਦੇ ਨਾਲ ਥੀ ਸੀ ਨਾ ਅਦਾ ਤੂੰ ਤਾਂ ਸਮਝਦਾ ਕੈਨਵੇਂ ਨਾ ਗਾਲ ਕੋ ਤੋੜਾ ਵੀ ਕੋ ਗਾਲ ਸਮਝਾਉ ਨਾ ਕਿਆ ਹੈ ਤੇ ਕੋ ਅਦਾ ਮੈਂ ਕਿਆ ਸਮਝਾਵਾਂ ਮੇਰਾ ਪੈਦਾ ਤੇ ਕੋ ਸਮਝਾ ਤੇ ਥੱਕ ਗਏ ਤੇ ਕੋ ਤਾਂ ਸਮਝ ਆਉਂਦੀ ਕੈਨੀ ਉਹ ਸਮਝ ਕਿਵੇਂ ਆਵੇ ਮੇਰੀ ਤਾਂ ਸਮਝ ਬੰਦ ਕਿਵੇਂ ਨਹੀਂ ਜਿੰਨਾ ਤੁਸੀਂ ਸ਼ੋਰ ਕਰਿੰਦੋ ਇਤਨਾ ਘਰ ਦੇਵੇ ਤੁਹਾਡਾ ਸ਼ੋਰ ਹੁੰਦੇ ਇਤਨਾ ਸ਼ੋਰ ਹੁੰਦੇ ਇਹ ਮੇ ਕੋ ਲੱਗਦੇ ਤੁਹਾਡੀ ਸ਼ਾਦੀ ਜਿਹੜੀ ਹੈ ਨਾ ਕੋਈ ਆਪਸੇ ਸਲਾਹ ਮਸ਼ਵਰੇ ਨਾਲ ਨਹੀਂ ਥਈ ਇਹ ਜ਼ਬਰਦਸਤੀ ਵਾਲੀ ਸ਼ਾਦੀ ਹੈ ਤੁਹਾਡੀ ਉਮਰ ਛੋਟੀ ਹੈ ਉਹ ਚਾਚੀ ਰਹੀਮੀ ਵੱਡੀ ਹੈ ਚਾਚੀ ਰਹੀਮੀ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣ ਪਸੰਦ ਦੀ ਹੋਵੇ ਨਾ ਹੋਵੇ ਅਸਾਂ ਨਿਭਾਉਣ ਵਾਲੇ ਲੋਕ ਹੈ ਘਰ ਚ ਬਾਲ ਬੱਚੀ ਜੋ ਹੈ ਸ਼ੋਰ ਸ਼ਰਾਬਾ ਤਾਂ ਕਿੰਦੇ ਓਏ ਹੋ ਤਾਂ ਸ਼ੋਰ ਸ਼ਰਾਬਾ ਹੁੰਦੇ ਜਿਹੜਾ ਘਰ ਦਾ ਸ਼ੋਰ ਸ਼ਰਾਬਾ ਹੁੰਦੇ ਉਹ ਵੀ ਮੇ ਕੋ ਪਤਾ ਕੀ ਜਾਉਂਦੇ ਇਹ ਜਿਹੜਾ ਹਰ ਵੇਲੇ ਰਵਾ ਬਾਵਾ ਆਪਸ ਵਿੱਚ ਲੜਦੋ ਮੇ ਕੋ ਤਾਂ ਲੱਗਦਾ ਤੇਰੀ ਜ਼ਬਰਦਸਤੀ ਸ਼ਾਦੀ ਤੇ ਇਹ ਚਾਚੀ ਰੀਮੀ ਨਾਲ ਤਾਂ ਰਵਾ ਬਾਵਾ ਹੈ ਤੇ ਭਾਵੇਂ ਜਿੰਨਾ ਸ਼ੋਰ ਹੈ ਅਸਾਂ ਆਪਣੇ ਘਰ ਕਰਨ ਦੇ ਸੇ ਨਾ ਤੇ ਕੋ ਕਹੀਂ ਮੌਤ ਹੈ ਤੂੰ ਹਰ ਵੇਲੇ ਭੰਡਾਰ ਪੰਦਰਾ ਸਹੀ ਖਣੀ ਬਾਰ ਓਏ ਓ ਮੇਰੀ ਗੱਲ ਸੁਣ ਮੇਰੀ ਬੇੜ ਮਤੇੜੇ ਪਾਇ ਨਾਲ ਪਹਿਲੇ ਦੀ ਮੁਕਾਈ ਆਈ ਮੇ ਕੋ ਸ਼ੋਰ ਬਿਲਕੁਲ ਪਸੰਦ ਕਹਿਨੀ ਮੈਂ ਹੀ ਵਜਾ ਤੂੰ ਪਹਿਲੇ ਮੁਕਾਈ ਆ ਗਾਲ ਕਿ ਬੇ ਤੁਹਾਡੇ ਘਰ ਦਾ ਸ਼ੋਰ ਮੇਰੇ ਘਰ ਨਾ ਆਵੇ ਤੂੰ ਸਾ ਆਪਣੇ ਕਮਰੇ ਦੇ ਵਿੱਚ ਜੜਾ ਕੁਝ ਮਰਜ਼ੀ ਕਰੋ ਇਹ ਬਾਹਰ ਬਹਿ ਕੇ ਸੇਨ ਦੇ ਵਿੱਚ ਤੁਹਾਡਾ ਸ਼ੋਰ ਮੇਰੇ ਘਰ ਨਾ ਆਵੇ ਨਵਾਂ ਕਿਰਾਏਦਾਰ ਹੈ ਜਿਹਦੇ ਅਸੂਲ ਹਨ ਜੋ ਤੁਹਾਡਾ ਸ਼ੋਰ ਮੇਰੇ ਘਰ ਨਾ ਆਵੇ ਅੱਛਾ ਸ਼ਾਬਾਸ਼ੀ ਸਾਡਾ ਅਸੂਲ ਹੈ ਤੁਹਾਡਾ ਅਸੂਲ ਕੋਈ ਨਹੀਂ ਬਾਮਰ ਸੇ ਤੇ ਪਹਿਲੇ ਸਟਾਮ ਕਰਵਾ 3 ਮਹੀਨੇ ਦਾ ਐਡਵਾਂਸ ਦੇ ਬਿਜਲੀ ਦਾ ਬਿੱਲ ਖੋਲਣੇ ਨਹੀਂ ਦੇਵਣੇ ਤੁਸੀਂ ਇਹ ਕਰਨੇ ਇਹ ਮੀਟਰ ਹੀ ਮੇ ਇਸਤੇਮਾਲ ਕਰਨੇ ਆਪਣੇ ਅਸੂਲ ਭੁੱਲ ਗਏ ਵੇ ਮੈਂ ਅਸੂਲ ਦੱਸੇ ਤਾਂ ਹੁਣ ਤਾਂ ਕੋ ਕਾਵੜ ਲੱਗਦੀ ਹੈ ਵੇ ਮਨਹੂਸ ਆ ਹਰ ਮਾਲਕ ਮਕਾਨ ਇਹੋ ਕੁਝ ਹੀ ਕਰਦੇ ਸਟਾਮ ਵੀ ਕਰਵੇਂਦੇ ਐਡਵਾਂਸ ਵੀ ਗਿੰਦੇ ਅਸਾਂ ਕੋਈ ਨਵਾਂ ਕੰਮ ਤਾਂ ਕੰਨ ਸੇ ਕੀਤਾ ਤੇ ਮੇਰੀ ਭੇੜ ਤੋਤਵਾ ਕਰਦੇ ਵੇ ਤਾਂ ਮੈਂ ਕਿਰਾਏਦਾਰ ਆਪਣੇ ਅਸੂਲ ਵਾਲਾ ਮੇ ਕੋ ਜਿਹੜਾ ਅਸੂਲ ਚੰਗਾ ਨਾ ਲੱਗ ਸੀ ਨਾ ਮੈਂ ਵੀ ਉਹਦੇ ਖਿਲਾਫ ਲੜ ਸਾ ਇਹ ਤੂੰ ਸਟਾਮ ਕਰਾਵਣ ਕੋਨ ਪਹਿਲੇ ਦੱਸਿਆ ਨਾ ਤੇ ਕੋ ਮੈਂ ਹੀ ਗੱਲੀ ਚ ਲੰਘਣ ਕਾ ਨਾ ਦੇਵਾਂ ਹੱਥ ਲੰਘਣ ਕਾ ਨਾ ਦੇਵਿਆ ਤੁਹਾਡਾ ਕੋਈ ਮਕਾਨ ਹੈ ਇਤਰਾ ਕਿਰਾਏ ਤੇ ਕਿਨੇ ਆ ਜਿਹੜਾ ਮੈਂ ਪੈਸੇ ਜਿਤਨੇ ਦਿੱਤੀ ਬੈਠਾ ਤੁਹਾਡੇ ਮਕਾਨ ਨੇ ਪਹਿਲੇ ਨਾ ਕੋਈ ਰਾਵੇ ਇੱਥੇ ਤਾਂ ਸਾਰਾ ਜਿੰਨ ਬੂਤਾ ਵਾਲਾ ਤੇ ਮਰੋ ਤਾਂ ਸੁਣਦਾ ਹੋ ਦੀ ਆਵਾਜ਼ ਆਮਦਨ ਮੇਰੀ ਘਰ ਵਾਲੀ ਦਿਲ ਦਾ ਮਰੀਜ਼ ਹੈ ਹਾਂ ਜਿੰਨ ਬੂਤਾ ਮੈਂ ਤਾਂ ਕਹਿੰਦਾ ਤੇ ਕੋ ਦੇਖਦੇ ਹੋ ਜਿੰਨ ਬੂਤੀ ਹੋ ਘਰ ਛੋੜ ਗਏ ਹੋ ਸੈਨ ਬਰਲ ਮੇਰੀ ਬੇੜੀ ਤਾਂ ਸ਼ੋਰ ਨਾ ਕਰ ਆਪਣੇ ਘਰ ਤਾਂ ਕਰੇ ਦੇਵੇ ਮੇਰੇ ਉੱਤੇ ਇਤਨਾ ਉੱਚਤਾ ਨਾ ਚਤਾ ਬੈਠੀ ਇਹ ਗੱਲ ਤੂੰ ਆਪਣੇ ਰਹੀਮੀ ਕੋ ਸਮਝਾ ਉਹ ਮੇ ਕੋ ਗੱਲ ਕਰੇ ਮੈਂ ਵੀ ਤੇਰੇ ਮੂੰਹ ਨਹੀਂ ਲਗਾਣ ਚਾਹੁੰਦੀ ਆਪਣੇ ਰਨ ਕੋ ਸਾਹ ਮੈਂ ਉਹਦੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰੇ ਨਹੀਂ ਆ ਇਵੇਂ ਸਾਡਾ ਮੈਂ ਚੌਕੀ ਦੇ ਰੇ तेरा खाना खराब थी वो रहीमिया वो मेरे पर्देदार घर दे दिए वो क्या है वो बंदूक कटो है वो कतल करे सब में बाहर नहीं बेटा बेटा तू मेरे घर बड़ा की नहीं हां तो सुन मेरी घर वाली जो आई है हां तो तेरी घर वाली आई है तो वो आई है वो मेरी बहन है ए मेरा पर्देदार घर है तू मेरे घर से पका नहीं चाहता तो ना
और اون تو بعد تو یار دوست بار اون ملدن میرا پردے دار بیوی او آ ونجے تو بھلا تے یو مول ہویا میں چیک کرن کی تے تارا دا پیا وے ہے کتھوں پردے دار بیوی ہے تے پشاور مرے تو کی میں سڈا جے میں تو سا اتنا بڑا ہن تو میرے گھر دے وچ آ تے وڑ گئی ایویں وڑ گئی پردے دار میری گھر والی اگر او بیٹھا ہویا تا بھل تا قتل تھی ویا میرے ہتھوں بس او کم ہے دریا اٹھا نہیں سسار پہلے اگے منہوسا رن اوتھ ملائی بیٹھے مٹی ساڈی اتھا پلیت کتے کھڑی سوی ریشا او تے میں تے او صرف دیکھن ایم چیکنگ کرن پیا میں اگر پڑا اصول چنگے ہوے نا تو وال میں اپنی گھر والے کو سڈا نا نہ تو اج تے پیپر تائی تھی گئی تیرا بھی پے مر گیا میرے ہتھوں نکال جو دفا تھی چل چھوڑ مکان جا سامان اپنا نکال دو وڈی گال ہے تو صاحب مالک مکان استام لکھواو اپنے اصول لکھواو اگر کرایہ دار کوئی اپنا اصول نہ سے تو ولا تو کو کاوڑم دیے خوش خبری کھلو تے ہسو شالا پہ بسو خوشیاں بہارا کیتے تھی وہ ریڈی گھنتے آئے ہاں ٹی پی کامیڈی سارے یوٹیوب چینل ٹی پی کامیڈی کو سبسکرائب کرو تے گھنٹی دے بٹن کو ضرور دباؤ تاکہ ساریاں روز دیاں ویڈیو تہاں تک آسانی نال پہنچ سکیں